संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे विधायक ईश्वर साहू जी के पत्नी सतीबाई साहू जी, अउ गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में और कैसे अभी चलत हे इखर मन के काम बुता ह विधायक बने के बाद, सब ला जाने के हमन प्रयास करबो। तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। सबले पहले आप मन ला बहुत बहुत बधाई हे, विधायक बन गे आप मन के पति जी ह। मतलब धन्यवाद भाई। जी, कैसे लगत हे विधायक बन गे आप मन के पति ह? अच्छा लगत हे। जी। हाँ। कभी आप मन ऐसे सोचे रहे हो, खुदा न खास्ता मन में कभी आए रहिस होही कि मोर हस्बैंड ह विधायक बन जाही, ऐसे राजनीति में जा पाही, ऐसे सोचे रहे हो कभू? नहीं, हम तो गरीब हन, तो ओतका दूर के सपना कहाँ ल देखबो? कभी सोचे भी नहीं रहेन, न कभी सपना में भी नहीं देखे रहेन। बनी भूती मजूरी करैया हन, दो पैसा कमाने वाला, चटनी रोटी खात रहेन, तो अतका जड़ के सपना कहाँ ल देखबो? जी। हाँ। कहीं ना कहीं एक बहुत बड़े घटना हो रहिस आप मन के परिवार साथ में, आपके पुत्र के साथ में, तो ओखर बाद जो है टिकट मिलिस हे आप ये साहू जी ला, चुनाव लड़िस हे और जनता का आशीर्वाद मिलिस भरपूर। कैसे रहिस हे जो वो समय जब आप मन ह गांव-गांव में सब जाओ प्रचार प्रसार करे बर साजा विधानसभा क्षेत्र में, जनता मन के का रिस्पांस मिले? वही जनता के पास गे हों मैं, हर गांव हर गली में गे हों और हर घर घर जाके दाई बहिनी से विनती करे हों और मैं अपन बेटा के इंसाफ बर भीख मांगे हों, झोली फैला के। मैं ही बोले हों, बहिनी हो, मोर साथ होए घटना, मोर गोदी उजड़े हे, वैसे कोई दीदी के गोदी सूना मत होए। मैं ओकरे बर मोर बेटा के इंसाफ भीख मांगे ला हों, तुहर से आशीर्वाद लेवत हों करके बोलत गे हों भाई। जी, अब बिल्कुल जनता आप पूरा आशीर्वाद दिस हे और जनता बड़े मंत्री ला हरवा दिस। हाँ, बहुत फुल आशीर्वाद दिस हे और जनतच के आशीर्वाद हे और जनतच के लड़ाई हे और जनतच के खुशी हे। जनता खुश हे तो हम भी खुश हन। जी। अभी साहू जी ह घर में नहीं हे, हमन आहन और निकले हुए हे दौरा में। अभी जैसे हमन बात करबो तो घर में रोज कतनो लोगन मन ओखर सन मिले बर आत होही, घर के का माहौल रथे? घर में तो सुबह 6 बजे चालू हो जाथे मिलना। कोई भी ददा, भाई, भाई बहिनी, दीदी मन भी आथे, दाई माई मन भी आथे, आशीर्वाद देथे, बैठ उठ के जाथे। हाँ। जी, कतेक बदलाव आ गे हे अब विधायक बने के बाद आप मन के जीवन में? बदलाव तो अपन गरीबी स्थिति जैसे वैसे हे, लेकिन जनता के साथ में तो बदलाव आबेच करही। जैसे मोदी जी के देन हे, ओकर धन्यवाद करत हों, ये जनता के आशीर्वाद हे, ओकरो धन्यवाद करत हों, अउ ओमे बहुत खुश हन हमन ह। जी। हाँ। घर में आथे जब दौरा करके विधायक जी ह, तो का कुछ बातचीत चलथे घर में, परिवार के संग में? वो बोलथे, अच्छा हे, बोलथे, हर गांव में मोला आशीर्वाद मिलत हे, प्यार मिलत हे, दुलार मिलत हे, वो सब ददा भाई के, अपन माता पिता के आशीर्वाद मिलत हे करके बताथे। जी। कहीं जब हमन देखथन प्रचार प्रसार के समय मंच मन में भाषण देवे वो हा, तो लोगन मन ह बिल्कुल ओखर भाषण ला सुने। तो ये जो है घर में उमन ह ये सब चीज के जो है ऐसे मैं ह बोलहूँ, ऐसे होतिस त ऐसे करके बातचीत चले कि नहीं चले जब प्रचार प्रसार के समय? नहीं, वो ऐसे कोई नहीं बोले हे, ना कोई ओला समझाए नहीं हे। जो हम दर्द में हन, तो दर्द के आवाज तो आगे उठीच हे, तो वही दर्द भरे इंसान से आवाज उठथे और वही में जनता खुश हो जाथे हमर। हाँ। जब वोटिंग के गिनती होइस हे, ओ समय का चलत रहिस मन में आप मन के? ओ टाइम भी चलत रहिस हे, हमला जनता ह बहुत अच्छा खुशी सुनात रहिस हे आ आके। अउ ये नहीं हो रहिस हे, गनती नहीं हो रहिस, फिर भी हमला बधाई दे दे के जात रहिस हे, वो अभी भी बधाई दे बर आथे। जी। हाँ। अब विधायक बन गे साहू जी ह, आप मन के हिसाब से साजा विधानसभा क्षेत्र में सबले पहली का ऐसे काम हे जेला होना चाहिए, आज सोचथव आप मन? वो आगे से हमला आदेश आही, बैठ जाही भैया गद्दी में विधायक जी ह, तो जैसे जैसे आदेश आही ओकर हम फुल पालन करबो और जनता के सेवा करबो और जनता के आशीर्वाद लेबो सेवा करके। जी। हाँ। अभी साहू जी के कहीं ना कहीं अब व्यस्तता बहुत बढ़ गए होही, कहीं हम सुबह से लेके बात करबो, जब ओमन दौरा में जात होही, सब तैयार होके, और सुबह से लेके रात तक ओखर मन के कैसे टाइप के जो है दिनचर्या रहिथे? वही हर गांव में जाना हे, दो शब्द बात करना हे, फिर दूसरा गांव में जाना हे, माता बहन से आशीर्वाद लेना हे। हर गांव में अभी चलत हे प्रचार। जैसे हम शुरू में चुनाव के प्रचार में निकले ना, वो टाइम में आशीर्वाद मिलिस हे, वैसे अभी भी आशीर्वाद मिलत हे। जी, कहीं ना कहीं एक धन्यवाद दे बर जात हे। धन्यवाद देल जात हे, और सब सियान बुजुर्ग माता पिता से आशीर्वाद लेके आथे। जी, अउ आशीर्वाद मिलत लगातार ओमन ला। हाँ। जैसे हमन बात करबो साहू जी के, सुबह के दिनचर्या कैसे रहिथे, के बजे उठथे, ओकर बाद उठे के बाद का का करथे ओमन ह? सुबह तो सो के 6 बजे उठथे, फिर आंग पैर धोथे, नहाथे धोथे, बैठथे, पूजा पाठ करके फिर अपन जनता भाई मन ह आना जाना चालू करथे, मुलाकात करे बर, बधाई दे बर, अउ बैठथे उठथे, चाय पानी पीथे। हाँ। जी, अभी तो उंखर मन के रायपुर घलोक जाना होत होही बहुत। हाँ, आज भी गे हे रायपुर। अच्छा। आज सुबह 7:30 बजे निकलिस हे, वहाँ से आ गे हे। आए के बाद अभी ये बोरीबेल्टा का तो गाँव बोलथे, वो डहर ना मतलब कुछ बुलावा हे ऐसे बधाई के, तो भेंट करे बर गे हे। जी। हाँ। अभी आप मन के पास कतेकन जमीन हे? जमीन तो नहीं है, है तो अभी थोड़ा बहुत अब हमर पास, लेकिन माता पिता के नाम है, अब ओकरे पास है। अब अपन तो, हमर तो कहीं न कहीं पैर पंख उड़त हे, तो दो पैसा कमा के चटनी रोटी खा लेबो, लेकिन अब सियाना शरीर में माता पिता तो काम नहीं कर सके, तभी ओकरे पास है, और वही मन कमाथे खाथे, ऐसे मतलब अब है साथ में, लेकिन हम भाई भाई ना, मतलब बंटवारा नहीं करे हन, थोड़ा थोड़ा दे दे हमन ला, और नाम आम ला ना ओकरे रख दे हन। जी। हाँ, हमन तो कहीं भी दो पैसा कमा के खा लेबो, लेकिन सियान वो कहाँ से पाही? ओकरे वजह से ना हमन अभी भाई भाई पूरा मतलब नहीं हो हे, थोड़ा थोड़ा दे दे हे सियान मन ह, ऐसे बनी अपन करथन, ओकर साथ में रोजी मजूरी, और वही ल कमाथन, वही ल खाथन। जी, साहू जी मन के भाई के बहिनी होथे? ओमन चार भाई एक बहिनी हे। अच्छा, अउ सबो झन खेती किसानी मजदूरी काम हाँ, वही थोड़ा बहुत हे, ओकर साथ साथ दूसरा के में जो बुलाथे ओकर में रोजी मजदूरी में चले जाथन। हाँ। भाई मन के पूरा सहयोग मिलत हे एमे? हाँ, हर भाई के, घर के भाई के भी मिलत हे, गाँव के भाई के भी मिलत हे, और जतका हमर हिंदू समाज के भाई हे, ददा हे, बहिनी हे, दीदी हे, माता हे, उकर से हर के आशीर्वाद मिलत हे, सहयोग भी मिलत हे। अच्छा, साहू जी के पढ़ाई लिखाई के बारे में आप मन ला मालूम होही त बताते हो, कहाँ तक पढ़े हे ओमन ह? पाँचवीं पढ़े हे। पाँचवीं पढ़े हे। हाँ। अउ आप मन ह? नहीं पढ़े मैं। नहीं पढ़े। हाँ। अच्छा, तो अभी कहीं अब विधायक बन गए, तो ओमन ला कुछ कोई लिख के देथे कि नहीं? अभी जैसने बोलना है मंच में, कैसे? अभी नहीं बोले हे, मतलब लिख के नहीं दे, जो दिल से बोलथे वही बहुत अभी अच्छा है। और कुछ बात नहीं समझही तो ओला तो देना भी पड़ही, लेकिन अभी ना अपने मन से बोलथे हर बात ला। जी। हाँ। आपो मन ला लगथे कि नहीं लगे, अब पहले जब शुरुआत में जब टिकट मिले रिहिस त और अब विधायक बन गए त कहीं ना कहीं ओखर बोलचाल में भी काफी कुछ परिवर्तन आए लगथे? हाँ, नहीं? बदलाव हो गए हे। नेता वाला पूरा अब भाषण देथे। हाँ, पूरा भाषण दे देथे। जो दर्द में है तो दिल खोल के भाषण देथे वो। जी। हाँ, और एक बेटा के दर्द ला माँ बाप हा समझथे। बिल्कुल। हैं, और वही सोच के, समझ के हम हा निर्णय लेहन, त हमला कुछ नहीं होना, सिर्फ इंसाफ होना। तो दर्द में है बाप हा, तो इंसाफ के भीख तो मंगहीच ना। हाँ, ओकरे हे से चलत हे, हमर पूरा आशीर्वाद मिलत हे। जी। हाँ। अतेक बड़े मंत्री ला हरवा है ओमन ह, तो कई जैसे ओखर चाहने वाला है ओमन ह मंत्री बनना चाहिए, ऐसे कहिके घलोक मांग करत रहिस हे, तो का लगथे आप मन ला? वो तो हम नहीं हरवाएन, ये जनता के देन हे, जनता हरवा है। जनता तो एक दिल में ठान ले रहिस हे, हम वोट नहीं डालन, फलाना एले विधायक ला वोट नहीं देथन, एक हम बदलाव करत हन, हमला बदलना है भाई, बदलना है, इसे करके ना एक दिल में ठान ले रहिस हे जनता। जी। हाँ। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन ह गोठ बात करे हो तेखर लिए। और आखिरी बार हमर जनता, हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला का कहना चाहू? धन्यवाद करत जनता, पूरा जनता ला। चलो, हाँ। धन्यवाद आप मन के। तो ये रहिन हमर बीच में सती बाई साहू जी, जो ईश्वर साहू विधायक जी के पत्नी हरे, और गोठ बात करेन इंखर संग और पूरा बताइन हे, आप मन तो सुने हो। मिलथन अउ नवा वीडियो में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।